आमा, आमा, अचार वाले आमा, अरे आमा रे भाई हो, लेवा गा। लेके जावा, लेके जावा, निमगा सस्ता हे, लेके जावा, घर ले जावा, अचार बोरा मस्त खावा, टाय आमा, टाय आमा, टाय आमा। अरे ये आमा के बारे में का बताओं संगी हो, अरे इसको खा डाला लाइक झिंगा लाला, झिंगा लाला। अरे आमा ल कतका लगाए हस गा? अरे सस्ता हे गा, अरे छांट तो लेवा पहिली, देख लेवा, ओकर बाद फेर आप मन ला दाम बताहां मैं। अरे मोर भाई, अरे खटिया भी फ्री में हे का यार? अरे खटिया काबर ले जात हस? आमा सहित महू ला ले जा। हाय, अरे अइसे मजाक करथस यार। अइसना नइ लंव भाई मैं आमा सामा, हाँ। कतका कहाथे भैया आमा ल गा? येला आमे वाला बताही। 200 रुपया सैकड़ा, 200 रुपया सैकड़ा। अरे वाह भैया, आप मन तो बड़ा सस्ता में देथा। सस्ता? अरे कोन कहि दिस 200 रुपया सैकड़ा सस्ता हे कहिके? अरे सस्ता हे भैया, हमन गए रहेन वहाँ तो 300 रुपया कहत रहिसे, अउ ये आमा ओकर ले बड़े बड़े हे। अरे बेटा छोटे, तहूँ आ गए। ठीक करे, ठीक करे, ले आ झोला झंडी। अरे बेटा, टोर के नहीं, ओला चोरी करके कहिथे, चोरी करके। अरे तोला का मतलब हे यार? अरे मोर बेटा कहूँ न कहूँ कति लाही ना, तोला का करे ला हे भाई? हमन तो नहीं ले सकन भैया 200 रुपया सैकड़ा मा। हाँ, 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 हाँ। अरे का मजाक करथा गा? लेकिन मैं तो लाहां गा, मोला बढ़िया लागिस हे आमा। चल रे ये मुछर्रू, साइड हो तो तैं हा। अरे हमर बहिनी लाय दे भाई, अरे एको सैकड़ा लिही, जा तैं अपन लइका लेके निकल एमे ले। बड़ा हे टोर के लवइया। हाँ गा, लेकिन आमा तो उतना बड़े बड़े नहीं दिखत हे। हे भगवान, आज कइसे कइसे ग्राहक भेजत हस, पूरा आंय बांय लठाय हे। अरे ये माई लोग, हमर बहिनी हा कइसे कहत हे, आंय? पहिली तो ठीक हे कहिस, अब रोना धोना वाला काम करवात हे मोर से भगवान, ये का फांदा फिटका हे? एमा फांदा फिटका वाला का बात हे भैया? अरे मन लागही त लेबो गा, नहीं लागही त कइसे लेबो? आमा थोड़ा धुरिहा ले देखें त बड़े बड़े लागिस, लेकिन जब नजदीक में आके देखें त ददा छोटर्रू छोटर्रू हे, एमा रोए धोए वाला कोई बात नहीं हे। हेलो, अरे बेटा साइकिल लेके आ रे। अरे ये मेर नहीं बेचन मेरे भाई, मैं घूम घूम के बेचना हा। अरे ये मेर तो आंय बांय ग्राहक आथे। अरे बोहनी नहीं होय। कोनो आंय कहिथे, कोई बांय कहिथे, कोई ठांय कहिथे, समझ में नहीं आय। एतका सुंदर आमा के देखइया नहीं हे रे बेटा रे। आ, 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 जल्दी आ भाई। हाँ, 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 टेंशन मत ले गा, तैं नहीं, मैं घूम के बेचना हा। आ रे मोर ददा, आ जा। हाँ गा भैया, अरे भाई सही बात ला तो कहि देहेन गा, त नाराज काबर पात हस? अरे मैं काबर नाराज पाहां? अरे नहीं लेना हे मत लेवा। अरे मैं अपन दुकान खटिया ला अंते लगा लहां, अरे जादे होही त साइकिल म ले जाके बेच लहां, लेकिन तुंहर हाथ जोड़त हों। जे मन भैया तुंहर हाथ जोड़त हों, जावा भैया हो, लेवत नहीं हे त मोर ग्राहक खराब झन करा गा। अउ ये सब देकर नाव लेके होइसे। सही बात हे ना गा मुछाकड़ू? अरे मैं आमा अच्छा खासा बेचत रहें, तोर मन नहीं आइस। का देखत हस तैं? अरे भैया, ओला काबर चिल्लात हस तैं? अरे मैं लहां आमा, सैकड़ा नहीं, 50 नहीं, अरे कम से कम 1 किलो लहां। भई गे बहिनी, तोर हाथ पांव जोड़त हों, तुमन जावा, मैं बेच लहां। एतका सस्ता म नहीं दे सकंव मैं, हाँ। अरे आमा ल देखा, अरे कइसना आमा, इसको भी तो देखो। ठीक तो हे भाई मुछाकड़ू, बन जाथे ना रे भाई। अरे तई मोर पहला ग्राहक रहे, अब तई आंय बांय लठाय निकल गए। का करंव मैं, हैं? अब जात हों रे भाई, अपन खटिया आमा लेके कहूँ अउ मेर लगाहां रे भाई। कइसे करंव? अरे अचारी आमा हे, कोनो न कोनो तो ले लिही, कुछ नहीं बांचे, सब खतम हो जाही। ये अलग बात हे, ये मेर नहीं बेच के मैं अंते बेचहां। अरे यार, एमा मैं का कहत हों? ए भैया हो, तुम्हर हाथ पांव जोड़त हों, ए आमा वाले भैया। अरे तैं काबर हाथ पांव जोड़त हस? नहीं लागे, नहीं लागे, मैं अंते बेच लहां।